अब मोबाइल धर के काई बर आहे, देखा मोबाइल ला। काखर मोबाइल हे? बता। पापा के। अउ काई कच्चा वाला के पीस के खाबे तो ना कई मजा आथे भाई। बसंती के चक्कर में जो एमा चढ़े रहिस ना पानी वाला टंकी में, वही वाला टंकी ही हरे। अउ कोन? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक अउ नया ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बहुत दिन हो गया आप मन से बात वगैरह नहीं करे रहे हैं, और मैं यूट्यूब में भी वीडियो वगैरह कोई पोस्ट नहीं करे रहे हैं, तो आप मन से बस आज बात करे बर आए हैं और कुछ कुछ चीज़ ला दिखाए बर आए हैं अपन घर की। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा और आप मन ला मैं ह आज ना हमार गंवई गांव के बाड़ी वगैरह कैसे रथे और का का लगा रथे, ओला आज के वीडियो में दिखावत हूँ। तो चलो दिखात हूँ आप मन ला। घर ला तो नहीं देखाऊँ, अगर 1000 सब्सक्राइबर हो जही अउ ए वीडियो में कितना 200 लाइक आही, तो आप मन ला मोर घर के भी सैर कराहाँ, मतलब घर ला दिखाहाँ। तो चला वीडियो में बने रहा, आप मन ला आज हमार घर के प्लांटेशन और बाड़ी वगैरह के नज़ारा दिखाता हूँ, कैसे हवय और कैसे दिखथे। संगवारी हो, सबले पहले तो हमर घर के जस्ट बगल में आ जाथन, तो ये देख, हमर घर के मन का लगाए हे, शायद ये अनार के पेड़ हरे। ओकर बाद ए जगह लगे हे अरहर राहेर, ये जगह लगाए हे फूल, एला बोलथे, का बोलथे, चंदैनी गोंदा, अभी फूले नहीं है, फूलही। और ये जगह लगे रहिस भिंडी, है ना, देख सकत हो भिंडी सूख गए अभी, कुछ काम के नहीं। अउ देखाथंव आप मन ला, ये हरे संगवारी हो सेमी, अभी फरे नहीं है, फरही। अउ ओखर बाद फिर एती बर ए नोनी ह अकेल्ला म का करत हे तेन ला देख, अउ मोबाइल धरे हे। का करत हस रे? का करे बर आए हस एती बर? बता, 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 काइज बर आए हस? अउ मोबाइल ला काइज बर लाए हस? काइज बर आए हस? काइज बर आए हस? अब मोबाइल धर के काइज बर आए हस? देखा मोबाइल ला। काखर मोबाइल हे? बता। पापा के। अउ काइज बर लाए हस एती बर? हैं? अउ काइज बर आए हस, का करत रहे? बता ना। उं उं करत हस। बता, काइज बर आए हस? दिखा एती बर ला, दिखा तू। हेलो कह दे, देख मोबाइल कोती ल देख के हेलो कह दे, हेलो कह दे, कह दे ना। ये संगवारी हो, एती बर घर के जस्ट बाहर निकलथन, सामने वाला एरिया, तो घर के मतलब हमारे बॉर्डर के लास्ट साइड हरे हमार जगह की। तो ये साइड मस्त लगा दे रथे घर के वाला मन हा, अरहर राहेर जेला बोलथे, और एक गन्ना भी लगाए हे ना। ये हा एकादशी के काम देही, छोटी दिवाली या कुछ बोलथे, मोला पता नहीं, लेकिन एकादशी बोलथन हमारे एती बर। और ओखर बाद फिर ये लगे हे तुलसी के चौरा, है ना। ओखर बाद फिर एती बर अउ कुछ कुछ लगे लगे हे। ए जगह लगाए हे मोर भाई बहन मन गुलाब के फूल, अभी फूले नहीं होही, शायद एक आध ठो फूले होही। आप मन ला दिखात हव, 1 मिनट, ये दे एक ठो फूले हवे, बहुत सारा छटे हे यार। एला का कहिथे आप मन कमेंट करके बताहू। अउ एकर ले ज़्यादा अभी तो ये बस ट्रेलर हरे, ये सब चीज़ के बहुत सारा लगाए हवे मोर घर के ओती बर, ओ साइड ओला भी दिखाहूँ। ये दे, ये हरे संगवारी हो सतूत, देखे छो वो आगे हवय मुनगा के पेड़ जो अभी फरे वगैरह नहीं है। ये सब चीज़ ला निकले के बाद संगवारी हो ये देख सकत हो, ये हरे रखिया के नार और हरे कुम्हड़ा के नार। अब रखिया अउ कुम्हड़ा के नार बस हवय लगथे, फरे कि नहीं फरे तेला मैं नहीं जानत हव। अगर फरे होही तब तो अच्छा बात है, नहीं फरे होही तब तो लेल पड़ही अच्छे। शायद तक के ए दे एक ठो रखिया फरे हवय। तो आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, काखर घर पहुँचाओ एक ठो रखिया ला। एती बर देख मस्त हरा भरा है, हरे मखना, कलिंज भी बोलथे अउ कद्दू भी बोलथे, अउ का बोलथे तेला आप मन भी कमेंट करके बताओ। ओकर बाद एती बर लगे हवे संगवारी हो टमाटर, देख सकत हा आप मन ह, है ना। अउ ओखर बाद फिर एती बर लगे हे मिर्ची, ये दे, ये सब मिर्ची के पेड़ हरे, पेड़ नहीं भैया, पौधा हरे, पेड़ रहितिस त बड़े बड़े रहतिस। ये देख फरे हवे, थोड़ो थोड़ो से फरे हे, छोटू छोटू दिखत होही। ये दे, ये दे, ओ साइड अउ हवे, है ना। ओकर बाद फिर ए साइड ना संगवारी हो, थोड़ा से मतलब थोड़ा से चौड़ा एरिया कहे जाए, वो वाला एरिया में ना राहेर वगैरह बोए हे, घर के मतलब खाए के लिए काम देथे, ऐसे करके सामने में ही देख सकत हो। ओकर बाद फिर एती बर आ जाथन त ए जगह अउ टमाटर वगैरह बोए हे। ओकर बाद फिर भाजी, भाजी तो मोर फेवरेट रहे हे बचपन से, अउ अच्छा लगथे कोई सा भी भाजी हो, मतलब अच्छा लगथे मोला। तो ये हरे लाल भाजी संगवारी हो, घर के देसी वाला, देख सकत हो। ये दे। तो अब ये हरे ना संगवारी हो, का बोलथे, चेज भाजी। क्योंकि भाई बाहर में कत्ता मैं ले लेके खात हूँ भाजी सबले ज़्यादा, अच्छा लगथे ना। अउ ये जगह भी कुछ कुछ बोए बर पापा ह ये करके रखे हे, मतलब मिट्टी ला उगाल के रखे कोड़ के। ओकर बाद फिर एती बर फूल वगैरह देखे ल मिलथे, अभी फूले नहीं है, फूलही तो अउ एकदम बेहतरीन दिखही, एकदम बहुत मज़ेदार। ओकर बाद फिर ए दे आगे खट्टा भाजी, खट्टा भाजी करके भाई इतना खाए हैं वहाँ। एला बोलथे अमारी पटवा, शायद वैसी बोलथे अमारी पटवा। एक फरे हे अभी लाल लाल एकदम मस्त दिखथे, अउ ये फूले भी हवे ताबड़तोड़। एला कई खाबे ना, एकर चटनी ऐसे मतलब कच्चा वाला के पीस के खाबे तो ना कई मजा आथे भाई। एकर चटनी खाए में ना कई मजा आथे। अउ बहुत सारा ए जगह लगे हे, पूरा देख, पूरा लगे हे, ये साइड पूरा लगे हे। अउ मैं भी से हूँ, एकदम मजा आथे। मैं खुद मतलब घूमत हूँ, 4 दिन हो गए यहाँ आए, लेकिन मैं घूमे नहीं रहे हूँ, मतलब बाड़ी ल नहीं देखे रहे हूँ। लेकिन सोचे हूँ कि घर के तो वीडियो नहीं बना पाता हूँ, तो कम से कम बाड़ी के वीडियो बना रहा हूँ और ये सब चीज़ ला दिखा रहा हूँ। काबर कि शहर में चल दे रहिबे ना, तो ये सब चीज़ देखे ल मिलबे नहीं करेगा बस। तो काफ़ी खूबसूरत नज़ारा है। मैं खुद बहुत दिन के बाद घूमत हूँ बाड़ी ला अपन। ये साइड भी वही चीज़ लगे हवय, है ना। अरे, ओखर बाद फिर एती बर अउ आ जाथन, त एती बर भी राहेर वगैरह लगे हे। ओखर बाद फिर एती बर मोर भाई के कारनामा हरे, ये सब चीज़ ल लगा के, अउ ये सब चीज़ लगे हे तभे हमार घर ह ये जगह न, मतलब नवा घर हरे, लेकिन ना जुन्ना घर के बरोबर लागथे, काबर कि पेड़ पौधा से परिपूर्ण पूरा एकदम पूरा भरे हवे। देख सकथो संगवारी हो, ए रे अमरूद, अउ हमार कोती बिही बोलथे, रायपुर साइड एला जाम बोलथे। अउ ए फरे भी हवे, ये सब मोर भाई लगाए हवे, वही सियान हे गा इहाँ के अभी हमार घर के। ए साइड ये आम हरे, अभी आम ह शायद एको बार फरे कि नहीं फरे, मोला पता नहीं, नहीं फरे होही, लेकिन बिही जरूर फर गे हे। अभी फरे हे, ये वाला फरे हवे, ये वाला नहीं फरे हवे। अउ थोरकन महू यही जंगल में घुस जाथों, सबले ज़्यादा अच्छा मोला यही जगह ह लगथे। रील वगैरह भी शूट कर देथों यही कना, कभी कभी घर आ रहिथे त। ए हरे संगवारी हो नारियल के पेड़, एला भी मोर भाई लगाए हे छोटे वाला ह, देख सकत हव। ए हरे आम के पेड़ हव। अउ ए साइड हे शायद नींबू के पेड़, जो कि सूख गे लगत हे। ये हरे फरे भी रहिस आसो, अउ कीड़ा वीड़ा के वजह से शायद ओकर पत्ता मन देखना कैसे दिखत हे। अरे बाबा, ए साइड अउ अमारी भाजी लगे हे शायद तक के दे। लाल लाल जो दिखत होही हरे, पड़े नहीं, राहेर के बीच बीच में भी डाल दे। चल बढ़िया करे हमें। बाड़ी तो एकदम मस्त हवे। अउ ए हरे मोर चाचा मन के घर वाला एरिया। ये शायद मूली भाजी हरे, मूली हरे, अभी छोटू छोटू हे, अउ पत्ता वगैरह छेद हो गए हे, कीड़ा लग गए हे। अउ ए हरे चाचा मन के घर साइड, ओ हरे बोइर के पेड़, अभी फरे नहीं हे, फरही, है ना। तो बस यही है संगवारी हो, घर में बाड़ी में ये सब चीज़ लगे हवय। अउ सेमी वगैरह तो अभी नहीं फरे, मतलब बहुत चीज़ अभी फरना बाकी हवय। अउ दिखात हँव, मोर दादी मन घर कै सारा रखिया फरे, ओला मैं दिखात हँव, है ना। चाची मन घर, ये देख, जब रायपुर जाहूँ ना, चोरा के बैग में भर के लेके जाहूँ। दो ठे जगन फरे हवे। अउ ये दे, एक ठो बड़े ए जग फरे हे, कम से कम 15 किलो के। ये रायपुर जाहूँ ना, रायपुर जाहूँ, बैग में भर के लेगहूँ चुपचाप। शाम कन, सुबह कन मन सो के उठे नहीं रही। अरे देख ना, मोर चाची हाँसत हवे। ए मोर दादाजी बेचारा सुबह कन उठ जाथे। हाँ, एला ना हमर पूरा फैमिली के 15-20 झिन मेंबर के पूरा ना इही ला टेंशन हो जाथे, पता है। गौटिया हरे गा। भले मोला जॉब करे ल पड़त हे। एती बर सेमी वगैरह लगे हे। तो संगवारी, हमर बाड़ी के प्लांटेशन आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके बताहू। अउ कुछ चीज अगर फरही ना, तो अगले बार आहा, तो आप मन बर लेके आहूँ। कमेंट कर दे रहू एक महीना पहली, काबर कि दिसंबर बर सब चीज बारी से निकले के स्टार्ट हो जाही अउ फर जाही, तो सब चीज तुहर मन बर लेके आहूँ। अउ ए हरे संगवारी हो, घर के किसानी करे के। अब किसान आदमी घर तो ट्रैक्टर वगैरह रहबे, तो अब्बड़ दिन बाद ट्रैक्टर चला के मन घलो करत हवय, तो ट्रैक्टर चला के दिखाथन आप मन ला। टाइम पास कैसे लगही, कमेंट करके बताहू। अउ तो घर के छत से ना कुछ इस प्रकार दिखथे हमर बाड़ी वाला के जो लोकेशन है, ओखर नज़ारा है इससे, है ना। और बाड़ी के साथ साथ हमर गांव के भी नज़ारा कुछ इस प्रकार दिखथे, एकदम मस्त से, एकदम हरा भरा। और संगवारी हो, आप मन ल मैं बता देथंव, बसंती के चक्कर में जो एमा चढ़े रहिस ना, पानी वाला टंकी में, वही वाला टंकी ही हरे। और कौन कूदे रहिस, आप मन कमेंट करके बताहू। और यही होय रहिस शायद तक के वो मूवी के शूटिंग। संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला ये मोर छोटे से ब्लॉग बारी कोला वाले, तो आप मन कमेंट करके बताहू। चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दूहू और बेल आइकन के बटन ला प्रेस करके ऑल कर दूहू, काबर कि मैं जब भी कोई वीडियो डालंव तो आप मन ला नोटिफिकेशन मिल जाए। और संगवारी हो, ये वीडियो में कम से कम ना 200 लाइक कर दो आप मन ह, और मोर सब्सक्राइबर ला 1000 पार करा दो, तो आप मन ला बहुत ही अच्छा मोर गांव के अउ ब्लॉग देखे बर मिलही, मोर घर के भी देखे बर मिलही, अउ नज़ारा, अउ साथ ही साथ मोर फैमिली वाला मन से भी मिलाहां आप मन ला ब्लॉग के थ्रू। तो आप मन जल्दी जल्दी लाइक कर दे रहा अउ वीडियो में कमेंट कर दे रहा, कैसे लगिस तेन ला बताहा। तो यही हमर ब्लॉग ला खत्म करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।